आज आमचो हो फोर्थ भाग आणि लेट्स गो. आणि तुमका वॉटरफॉल दाखयता तुमकां पळोवपाक जाय पळय. दिस इज द स्मॉलेस्ट वॉटरफॉल. देखो अब मैं क्या करता हूँ. जग की कोई रीत न जाने ना तो बस दे कोई दीवानी मिला जो संग तेरा उड़ा पतंग मेरा हवा में होके मलंग मेरा मेरा Now I am showing the tiger cave. रुको जरा सबर करो. कुछ भी काय आमकां खबर ना पळयलें ना कोण सांगता थंय हे पळय ही पळोवपाक शकता तुमी. आप कहाँ थे ज्ञानी बाबा. पयलीं म्हणटाले वाघाचे पूण आतां ते वाघ हांगा ना. वाघ ना म्हणटकीर आतां ह्या वाघाचे एक फोटोग्राफ. शाबाश बेटा बहुत बढ़िया. फायनली आम्ही आपण हिडन वॉटरफॉल आले पण सगळं सावली आता आपण आणि वॉट हिडन वॉटरफॉल आणि तसे आम्ही पण सगळे फ्रेंड्स आम्ही येयलेले आहा ते आपले मजी घेवप चला. थँक्यू फ्रेंड फूल व्हिडिओ पळयलो म्हणून. आणि जर तुमकां हो व्हिडिओ जर बरो दिसलो जाल्यार लायक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.